तो हम लोग कलाकारों के लेके घूमे लो, हमनी के गंवार के कलाकार बना के तब घूमे लगे। ये इतना अंतर बा। हमनी के सन 1983 के हाई स्कूल पास हम एगो पाठ रहे, चल पड़े जिधर दो डग, चल पड़े जिधर दो डग। ये लोग बुझेबे न कर हम का कहले बने। फुहर पातर से केहू बोल दे ब्यासी तो हमनी के फुहर वाला ना हो जा। जय जय हो जय हो जय हो। छोड़ी जाए दी रह दो। गीत संगीत माहौल के हिसाब से गावल जाला। ओई केकरा बुझाइए? केकरा जे करा लगे दिमाग होई ओकरा। नहीं तो भैंस के अंगा बीन बजाओ, भैंस करे पगुरी। पगुरी हां तो वैसे ना लोग तो बने जी। गोस्वामी जी लिखता नहीं, बलि विक्रम बेनु ददीच गयो, गयो पारथ जिन महाभारत ठाना, गयो जिर जोधन जंग जुरे, जहाँ 64 कोटि में छत्र तब बाली महाबलशाली गयो, जिनके को खरीद सकन लुकाना, हे धरा के प्रमाणी, अरे यही तुलसी जो फरास झरा जो बरासो पुताना चलता आओ तो तनी वीआईपी जुग हो गइल बा। हां पहले के मिस्त्री झोरा में अपन हथियार लेके घूमत रहले है सब। एक घड़ी के लिए इलेक्ट्रिकल जनतन क्या करत रहे का अपना है चूतरा का पीछवा पिलास खस लेते रहे घूमल फिरे तरह से पीछवा ताको जो हम का ले ले बने, और मिस्त्री पीछवा ताको जो हम का ले ले बने। और मिस्त्री हैं हमारा सेगा मंदिर के पुजारी मदन गिरी जी उपस्थित बने। हां जी संदेह माया जी गोमाला माला हमारा मंदिर के पुजारी बने। हां जी सोखरनाथ मंदिर सेगा जय हो बाबा के गोमाला दे दिहल जा। जय हो बाबा जय हो। धन्य है बाबा। गोल लगन है आशीर्वाद के कम नंबर तनी आशीर्वाद फेंकी तनी ए बाबा। हार फरला से झरला औरी अबर लबू पुताला धर्मशाला दुनिया ए धरती के है नियम हो। हां ए मृतलोक के है नियम बा। जन फारी उझारी जनवरी उबताई जे जन्म ली मारी अंतर इतने में समय पे समय के बाद बा एबर हाईलाइट बुताई तो बाउर लागी, सबेर होई ना बुत और जाई तब बाउर लागी। तिकोरहा पे आम झर जाला, गाछ का मलिकार का बड़ा दुख होला। होला आ उहे आम जब पाक जाला गाछ के मलिकार नौकर के हाथ में लगसी धरा के कहले जे का डढ़िया में फंसा के हिला के गिरा दे। आनंद होला समय पर जब मृत्यु होला तो लइका भइला से बड़हन खुशी होला जे तेरे आज हमने के जा आइल बन जा जन्ने बा फरला से झरला अबर लबू पुताला धर्मशाला दुनिया एगो अबेल रे एगो जाला धर्मशाला दुनिया एको अबेल रे एको जाला धर्मशाला दुनिया एगो अबेल रे एगो जाला धर्मशाला दुनिया एको अबेल रे एको जाला धर्मशाला दुनिया रब जो चाहे वही तो होता है रब जो चाहे वही तो होता है आज में होना है
देखे नु नानी के धन बेईमानी के धन शैतानी के धन पानी के धन रसे ना ओरिजिनल जो ना पर जियो दूगो राज भोगत रह रजे भोग जा तार मुंह बा व्यास जी अपना मन से बड़का बनत रह तब कहतर जे जयराम है ठेका तू सीख नानी खुर्शीद है ट्रम्पेट बजावे के सीख तू अपना मन के शाम सुंदर बना शाम सुनर बनत रह लोग तारा कभी बूटने बुझता तू बोतल सूखा बड़े बड़ाई ना करे बड़े ना बोले बोल और रहमान हीरा कब कहे लाख टका मुरमोल हीरा कभी अपनी कीमत नहीं बता सकता नहीं बड़ी बड़ी बात बा रो सबके आदत बन गई बा छोट बात बोले के फुहर बात बोले के आई हमारा आदत हो ना कबो के देखो देख लाई राम रस ज्ञानी करण ऐसा अयो नचनिए हां देखो राम रस ज्ञानी करण ऐसा बालियस सानी देवी ओहो धन भिमानी हम तो कौन खेत के मुरई बन जाबे ए महाराज कहे ना मां ना ना वही लोग ओहु लोग के निशानी नहीं ओहु लोग के निशानी नहीं खोजले भेटाला धर्मशाला हाथ दिया जेकरा कोखिए में 6 महीना रावण दबाइले रह गेले बाल ओ बाल के निशानी खोजबे त न मानी तू कौन खेत के मुरई बड़े दादा चार गो पतई लागल बहु में मैं किराइल बड़ी सो वही पे 1000 मन भइल बड़ा ए पिंकी ध्यान दो ये हमार तहार गलती बा पिंकी रौरा अपना के पहचानी व्यासी हाजी रौरा अपना के पहचानी की हमी कहवा सोई जी कौन कर्म करता नहीं आतना ऊंचा ऊपर चढ़ के जन गढ़ा में पानी रौरा अपना के पहचानी खाली दूसरा के शिकायत में जन लागो ना खाली दांत जे राजा धीराज महाराज राजा सनातन जी राजा धीराज राजा दशरथ अलख निरंजन देखो सुख समराथ जी अलख निरंजन देखो सुख समराथ जी इहे हो लेडीज है लेडीज के ही है का बिल्कुल कहला काम ना सबकर जवाब ना दे जाला बाबू हमरा में अपना काम कीजिए लोगों को जो पसंद आएगा उस दुकान पर जा करके अपना सामान खरीदना चालू कर देंगे ए जमाए लोग सम्राट व्यक्ति बा श्रोता समाज से पूछता नहीं एडवर्टाइज कौना सामान के कल जाला जौन ब्रांडेड बा प्रचार कौना सामान के कल जाला जौन ब्रांडेड बा लहसुन के माइक में प्रचार करता रहे 100 रुपए में 3 किलो 1.5 किलो 4 किलो 5 किलो काजी सोना के कहीं प्रचार होला हीरा के कहीं प्रचार कर सुनले बनी ना ब्रांडेड सामान का कभी प्रचार नहीं किया जाता एडवर्टाइज नहीं किया जाता है आए घड़ी 82 किलो जहाँ गावे को होता हूँ 5 दिन पहले व्हाट्सएप पर लगा के कहत जे हे जाए फलाना दिन के आवत नहीं रो सबाई सादर आमंत्रित बनी सोना के दुकान में प्रचार कबो नहीं किने सुने रो ना अमृत के दुकान में प्रचार नहीं जौहर के दुकान में प्रचार लिखल जाए ये हमारी दवाई इतनी जहरीली है किसी भी घास के ऊपर डालेंगे तो जल करके राख हो जाएगी काजी हाजी बड़ा समझक भाई दिमागी टेंशन है हां हां जे गढ़ा गुढ़ी में नहैले बा गंगा जी में जाई कैसे हां काजी हाजी
एगो आवेला रे एगो जाला एगो आवेला रे एगो जाला धर्मशाला हो दुनिया एगो आवेला रे एगो जाला एगो आवेला रे एगो जाला धर्मशाला हो दुनिया आइने खेलो जाने जे गेटे पर वो कब तक लगबल ओही ओही करे काजी ये कोनो बात ना कोनो बात ना ललन भैया कोनो अन्यथा हमारा लगे नहीं खे ए जवाब दौलत बेसुमार बा अन्न धन भरल बा दौलत बेसुमार बा भोरी के जना बिना जिंदगी बेकार बा भोरी के जना बिना जिंदगी अन्न धन भरल बा दौलत बेसुमार बा अन्न धन भरल बा दौलत बेसुमार बा भोरी के जना बिना जिंदगी बेकार बा भोरी के जना बिना रौरा सब विचार करो जेकर कबो फुलैबो ना करे जेकर कबो फुलैबो ना करे चाहे जे दूसरे का फरल को झड़ जाई बाबा जेकर कबो फुलैबो ना करे चाहे जे दूसरे का फरल को झड़ जाई सब के होता ना लेकिन एह बेरा आज के महफिल में ऐसनो लोग होई हैं ये चाहत हो जे सब ना थवा कतना जल्दी मर जाई काहे पानी गिरत गिरत पाक हो जाई पानी गिरत गिरत पाक हो जाई सुराग बढ़त बहुत फाक हो जाई आ हिम्मत के हाथी बजे संजम सवार ना रही अपने कमजोरी चढ़बाक हमने के केहू को वो छह बोले के आदत ही ना हम छोड़ा हो गया हम क्या हैं कि हम रोज के प्रदर्शित करके बताई दिखाई रोजा पसंद होई तो ठीक बा ना होई तो कोनो बात नहीं खे एकरा खातिर दोसरा के गरिया वाला के कौन काम बा तब का जरूर है दोसरा के गाड़ी दे के अपने के निमन बनवा के सीबी दबी चियौरी राजा हरिश्चंद्र जी राजा हरिचंद जिकिरी गई तिर के कर शिवानंद जी निमन बाउर दोनों एके निमन बाउर दोनों एके चलल चलाला धर्मशाला दुनिया जेपी भैया देहाती चीज है पुरुष बलि नहीं होत है समय होत बलवान बलवान कुरुक्षेत्र मैदान में वही अर्जुन वही बाण जौन अर्जुन महाभारत के लड़ाई जीतले धनुर्धर के प्रथम खिताब पौले आ वही अर्जुन के जब समय बाउरा गोलनु मुसहर मार के मैं धनवा छीन लेले सो बोल भील आ मैं मेहरारू हड़प लेले से तने पर विचार कर बाबू ए पर विचार करे के चल निमन बाबू दोनों एके चलल चलाला धर्मशाला दुनिया एगो आवेला रे एगो चल